मामू व्रत कले बापा बागर कलेनी पळेबू कुआडे पळेबो क कुआडे पळेबो जलंदा गादी काठी नहीं जलंदा गादी जलंदा अच्छा जदि बा बाबू स्थिर कर देले ताले बा हबो हां केतना बा हबो हातुडा पाळे एटा खाली गेलरे कहू तू कह दिया केतना पाळे केतना भाग हेबो हातुडा पाळे नहीं केतना भाग हेबो नोटा बाप रे हातुडा पाळे को हातुडा पाळे से जुगर माने कृष्ण हातुडा पाळे को बाट बंसी हबा कथा गोटे गोटे भाग नवा बंसी धरि गोटे भाग को हातुडा हातुडा पाळे कोइ गोटे भाग को नहीं नहीं गोटे भाग आई कोसी गोटे को बहाबनी गोटे भाग को संविधान गोटे को स्वीकृति दबो आ तू एतरे गोटे भाग को गोटे गोटे भाग